हुई हां जी सवाल हमर खाने ना घोटाई सही बात हां हां लड़की के बियाह भइल बा हां प्रभु जी से निहोरा क के कहतिया कि रतिया पहिला का पहिला मिलना भाग से भेटाइल बड़े सजन के सजना सैया संगे ओकरे विभाग ओकर सैया संगे से जिया के सुखवा ससुरवा में आज भोगे कहते के प्रभु जी ए राम जी हो भेजनी राम जी हो भेजनी बिहारी भोलावा बलुआ तोरा राज भोगेगा प्रशांत तिवारी जी सिधोलिया प्रमुख साहब तौर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल पद प्रतिष्ठा जीवन कायम रहो यह माई से मनाए रतिया पहिला का हो पहिला मिलना भाग से भेटाइल बड़े शीशा से सजना सैया संग से जिया के सुखवा ससुरवा में आज भोगेगा सैया राम जी हो भेजनी बिहारी भोलावा बलुआ तोरा राज भोगेगा लड़की कहते कि खुश बनी बियाह भइल बा बाकी दुख तने बा अब लग भइल रहे घर के से बतिया अब लग भइल रहे घर के से बतिया और क्या भइल सिधोलिया से हमारा फिर से पुरस्कार देने वाली प्रशांत तिवारी जी प्रमुख साहब की ओर से बहुत बहुत आशीर्वाद जय हो जय हो अब लग भइल रहे घर के से बतिया जुड़ाई जई है छतिया कि रस रस बाबा के पलनिया अरे जवनिया मसाज हो खेदा रस रस बाबा के पलनिया जवनिया
दिहाली भोरावा बलमुआ गोरावा जी होके जनी दिहाली भोरावा बलमुआ गोरावा और का अरे संगिया में लगिया के रोआ रोआ खिली है तुम्हारी जब बोलू जी से कि सोची सोची जब हमी जीते अपन बोलिया जी लो लकला देखा सही ए राम जी हो जनी अरे दिहाली भोरावा अब बलमुआ गोरावा दिहाली भोरावा बलमुआ गोरावा सोया सोया सजिया के सुखवा ससुरवा में याद होगा राम जी हो जनी दिहाली भोरावा बलमुआ प्रमुख साहब एक लाइन और बाद हमारा नंदन भैया के निकाल के रखे कि होई जाला जिंदगी